संगवारी हो, अभी के अराउंड 2-2:30 बज चुके संगवारी हो। अब फाइनली हम पहुंच चुके हैं रायपुर। तो संगवारी हो, आप लोग मैं मिलात हूँ हमार भाई छत्तीसगढ़िया सीजी लाइफ, जो 2-2.5 लाख सब्सक्राइबर है भाई मन के। तो भाई थोड़ा दो शब्द भाई बोल दो, हमार छोटे चैनल है। भाई, बहुत शब्द। हाँ, बोल दो थोड़ा। तो सर, हमन सुने रहे यूट्यूब ला भी मिली पाथे, तो ये सही है? यूट्यूब के जो चुनिंदा जो यूट्यूबर है, हाँ, हाँ। ओमन ला हमन यहाँ सम्मानित करहूँ। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमन जात हन रायपुर संगवारी हो, और आज हमर छालीवुड के फिल्म अवार्ड शो होथे रायपुर में, तो वहीं ब्लॉग बना जात हन। तो चलो आप मन ला देखे मिली। अब मोर साथ में है अरुण भाई। कैसे भाई? इधर आजा भाई। यहाँ पर देख सकत हा अरुण भाई। जय जोहार। जय जोहार संगवारी हो। और कहाँ जात हन आप मन ला स्वागत है मोतीलाल भैया के चैनल में। चैनल में। तो संगवारी हो, आज हमन जात हन, हमर छालीवुड के अवार्ड शो होने वाला है रायपुर में, तो वही आप मन ला लेके चलथन, अब मिलाबो। हाँ, आओ हमार रोशनी भी बैग सैग रेडी करत। कैसे रोशनी, बढ़िया रहबे जी ना? हाँ। अच्छे से रहबे ना? हाँ। तो चलो संगवारी हो, गाड़ी चालू करथन और चलथन। तो संगवारी हो, देख सकत हो भाई आथे बैग पकड़ के, आओ ये दे भाई की गाड़ी। तो चलो चलथन गाड़ी चालू करके। आओ हमन चलबो अभी भैया जगह सागरपाली, वहाँ कार में जाबो, बाइक ला छोड़ देबो। कैसे भाई? आओ। चलो अपन बने रहो। तो संगवारी हो, फाइनली मैं सागरपाली पहुंच चुके हैं। संगवारी हो, और भैया फोन लगा, देख सकत है यहाँ भैया कान्हा ट्रेडर दुकान है, और ये भैया के कार, तो यहीं में जाना है हमन ला भी। तो चलो आगे बने रहो आप मन। तो संगवारी हो, चलो अब रेडी हम हो चुके हैं ना, भैया देख सक कार में बैठ गए हैं, तो मैं भी चलता बैठता और आप मन आगे बने रहा। भाई हमार बैठ गए हैं अंदर में, देख सकत है। कैसे भाई? हमार भैया देख सकत हा, हमार भैया के बेटा भी गाड़ी चलात हे। तो चलो सफर में बने रहो, जात हन हमर रायपुर, बहुत ही मजा आने वाला है आज। तो संगवारी हो, अभी हम पहुंच गए हैं फोर लेन, देख सकत हो संगवारी हो यहाँ पर। तो यहाँ एक जी भैया ला हमर पिकअप करने रही, चलो बताता हूँ आप मन ला, आए भैया ला जानते थे। अभी जात हन साथ में सब जी, फाइनली बहुत मजा आने वाला है। तो चलो हम लोग भैया ला मिलाता हूँ आप मन ला। तो यहाँ पर हमार भैया देख सकत हा, तो मजा ही ना भैया? मजा आ रही एकदम। फुल ना? फुल मजा ही आज। तो चलो संगवारी हो, अपन बने रहो, भाई पिकअप करथन और गाड़ी में बिठारथन और चलथन रायपुर। तो संगवारी हो, पहले हम पहुंच गए संगवारी हो बसना के का है, बसना के पिथौरा है, पहुंच गए हम, बसना है। तो यहाँ पर देख सकत हो कार में हवा डलात हन अभी, ठीक है, तो हम चलबो आगे। तो संगवारी देख सकत ह अभी अंकल हवा में हवा भरी हमर कार में, देख सकत ह। हे। तो संगवारी हो, अभी रुके नहीं जगह हम रुके रहे ना, देख सकत ह बगल में मंदिर है, तो यहाँ पर कुछ एक ठो रील बनाए हैं, तो आप मन ला देखे मिल जाही हमारे भैया के चैनल में, RKS सेवा समिति ऑफिशियल में, ठीक है। तो अभी फिलहाल चलथन। जय श्री कृष्णा दोस्तों, मैं आप सबको एक बता दूं, मेरे साथ में मेरा भतीजा जो आज डॉक्टर के रूप में यहाँ पिथौरा में गजेंद्र हॉस्पिटल के नाम से चला रहा है, ये मेरे साथ रहकर मेरे दुकान में आता था और मेरा साथ देता था। आज मिलकर ऐसे शख्स से मुझे बहुत गर्व हो रहा है, बहुत खुशी हो रहा है। तो संगवारी हो, अभी हमन बातचीत करेन बढ़िया से, भैया मिलिस, बहुत ही अच्छा लगिस। हाँ, मदन भाई देख सकत हा। और ज्यादा समझ रहे थे। हाँ, भैया हम बातचीत कर रहे थे, देख सकत हा भाई भी। तो चलो कंटिन्यू बने रहो आप सफर में। तो संगवारी हो, अभी हम पहुंच गए हैं यहाँ पर मुरार डैम में। कहा भैया मन, मैं तो देखे नहीं हूँ, पहली बार रायपुर जात हूँ, ज़्यादा कुछ जानकारी मोला। यहाँ पर एक होटल है, ठीक है, फैमिली ढाबा कुछ होटल है, भैया मन आते तो हमेशा यहाँ रुकथन करते। तो यहाँ पे 1 बज गए, 1-1:30 बजने वाला है, तो नाश्ता पानी कर लेथन। तो चलो हम नाश्ता पानी करथन। यहाँ पर कुर्सी लगे भाई मन के, देख सकत है। और भैया कहाँ जात होती? और यहाँ पर वीडियो एडिटिंग चला थे भाई मन के, कैसे भाई? दबा के मजा आते भैया? बहुत मजा। फुल? फुल मजा। तो संगवारी हो, यहाँ पर देख सकत ह नाश्ता में का का है, बरा, यहाँ पर जलेबी, अब भैया ठोंकत हे फुल। भूख लागत भैया? खा के मन लगत है। लगत है। भूख नहीं लगत रही। यहाँ पर भाई फिर खा के देख सकत है। अरुण भाई, मोबाइल देखत हस, खात नहीं हस? खाबो, खाबो। तो चलो नाश्ता पीना करथन, यहाँ पर चटनी भी आ गई है। तो संगवारी हो, नाश्ता हो गए बढ़िया से, अच्छा से सब्जी कर डारे। अब चलबो, चलबो, अब चलो। संगवारी हो, अभी के अराउंड 2-2:30 बज चुके हैं संगवारी हो। अब फाइनली हम पहुंच चुके हैं रायपुर, ठीक है। आप मन देख सकत हैं रायपुर शूटिंग स्थल, अभी जस्ट रायपुर अंदर नहीं गए हैं। अब भैया मन हमन ला ये जगह छोड़ दे हैं, जहाँ पर मोला, जहाँ से 3 किलोमीटर है, जहाँ पर लोकेशन हमन जात हन, प्रतिष्ठा the magnet mall, ठीक है। तो भैया मन अंदर चल दे हैं रायपुर साइड, वहाँ ओमन के कुछ काम है, ओमन 3-4 बजे ही हमन ला, जहाँ पर शो हमर फिल्म छालीवुड अवार्ड शो होथे, वही जगह, ठीक है। तो हमर भाई भी है, देख सकत अरुण भाई फोन लगात हे। तो चलो, यहाँ कुछ नाश्ता पानी अउ करहूँ खाते, अरुण ह खाना पीना करही, ओकर बाद चलबो लोकेशन में। तो संगवारी हो, हमन अभी एक ठो ढाबा में आ गए नहीं जगह, तो यहाँ पर चावल के नाश्ता करबो अभी। और हमर भाई देख सकत बहुत भूखर्रा है, भूख लागत है कहते। यहाँ पर खाली प्लेट देख सकत संगवारी हो, आप देख सकत हैं यहाँ पर खाना हमर संगवारी हो, फाइनली नाश्ता कर रहे हैं संगवारी हो। यहाँ पर ढाबा है, देख सकत हैं, ये ढाबा का नाम है नहीं पता है, ग्रीन लाइट ढाबा, ठीक है। यहाँ पर देख सकत है ग्रीन लाइट ढाबा। तो मस्त हो गया यार भाई नाश्ता। हो गए। चमचमाचम 100 रुपये प्लेट लगाई, 100 रुपये प्लेट। ये 200 रुपये के हैं। हाँ, 200 रुपये के। तो हमन चलथन अब जहाँ पर जाना है, प्रतिष्ठा मैग्नेट मॉल, ठीक है। चलो बने रहो। तो संगवारी हो, अभी टाइम 3:30 हो चुके संगवारी हो, और मैं पहुँच गया प्रतिष्ठा the magnet mall, ठीक है। आप मन देख सकते हैं यहाँ पर, और यहाँ पर कुछ अभी ज़्यादा भीड़ सीन नहीं है, अभी शाम के समय सब वही 5 बज के 10 मिनट में स्टार्ट हो, ठीक है। और यहाँ हम पहुँच चुके हैं, तो थोड़ा पहुँचे के बाद थोड़ा आराम करे हूँ। और यहाँ पर बड़े बड़े यूट्यूबर भाई मन मिल गए हमला, जेला हमन यूट्यूब में बहुत दिन ले देखत आत रहेन, फाइनली आज देखे में मिल गए, ठीक है। सीजी लाइव भाई, सीजी लाइव, ठीक है। तो चलो आप मन ला मिलाथा भाई से आप मन ला। तो संगवारी हो, आप मन ला मैं मिलात हूँ हमर भाई छत्तीसगढ़िया सीजी लाइव, जो 2-2.5 लाख सब्सक्राइबर है भाई मन के। अरे भैया। तो भाई थोड़ा दो शब्द भाई बोल दो, हमर छोटे चैनल है। भाई, बहुत शब्द हाँ, बोल दो थोड़ा। बहुत अच्छा लगा भाई मन से मिले हैं, हमर सब्सक्राइबर है, हमला देखत है, अच्छा लगा। बहुत दिन से देखन भाई, एकदम स्टार्टिंग से हम देखन। बहुत अच्छा लगा। तो भाई मन ब्लॉगिंग करे अभी आए आज रायपुर में, बहुत बड़ी इवेंट है छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के, हाँ। तो बहुत अच्छा लगा थे। बाकी वीडियो आप मन ला भाई खुद देखा, यहाँ का कुछ होवत हे, वो तो मिलबो न से, ठीक है ना? हाँ, हाँ। तो भाई कवरेज करही, अच्छा लगा थे भाई के चैनल में आए तो। धन्यवाद जी। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये अंदर में ही होही, ठीक है, अवार्ड फंक्शन। तो चलो अंदर का सीन थोड़ा आप मन ला मैं दिखा। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, अभी मैं अंदर आ चुके हैं और कुछ इस प्रकार से सजावट है, ठीक है, ये देख सकत हो सजावट, डेकोरेशन। तो चलो आप मन ला यहाँ के सीन दिखाता हूँ मैं। तो यहाँ के देख सकत हो पूरा वाइट वाइट में कलरफुल, और देख सकत हो सामने से कुछ इस प्रकार संगवारी हो। देख सकत हो अभी तैयारी चलत हे, यहीं पर होही अवार्ड फंक्शन हमर छत्तीसगढ़ छालीवुड फिल्म अवार्ड। और यहाँ से आप मन देख सकत हो कुछ इस प्रकार से सेटअप, यहाँ पर लाइट सेट के पूरा व्यवस्था चलत हे, ठीक है। जम्मो कलाकार के मन में उत्साह है और मोला लगथे कि अभी तक के छत्तीसगढ़ के सबसे बड़ा अवार्ड नाइट होही। हमर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री एसोसिएशन एला करत हे और हमर अवार्ड के नाम है रंग झांझर छत्तीसगढ़ स्टारडम सिने अवार्ड। तो बस आप मन जल्दी जल्दी आओ, अवार्ड के आनंद लो और रंगारंग कार्यक्रम हवे आज। तो सर, हमन सुने रहे यूट्यूब ला भी मिली कहाथे, तो ये सही है? यूट्यूब के जो चुनिंदा जो यूट्यूबर है, हाँ, हाँ। ओमन ला हमन यहाँ सम्मानित करहू और जो हमर एल्बम के गाना हरे, ओला भी सम्मानित करहू। पहली बार यूट्यूबर मन ला कुछ पहली बार। हाँ। यूट्यूब के लिस्ट तो बड़ा लंबा चौड़ा आए रहिस हे, लेकिन अतका लंबा चौड़ा तो ए दारी नहीं कर सकूँ। और भी कार्यक्रम में जरूर करूँ, लेकिन ए दारी जो चुनिंदा चार पांच लोग हैं, वो मन ला हमन यहाँ सम्मानित करत हन। जो छत्तीसगढ़ी कवरेज करत हे। और जो छत्तीसगढ़ी फिल्मों ला, छत्तीसगढ़ी समाचार ला, छत्तीसगढ़ी एल्बम ला जो कवरेज करत हे, ओ मन ला हमन प्रोत्साहन देत हन। जैसे कि जो प्रमोशन करत हे हमर प्रमोशन जो करत हे। फिल्म इंडस्ट्री है, ओला आगे ग्रो करत हे, ओला जो चैनल, जो यूट्यूब चैनल प्रमोट करत हे, ओ मन ला हमन आज यहाँ सम्मानित करबो। हमन यूट्यूबर बर भी एक बढ़िया प्रोग्राम आने वाला दिन में आयोजन करे के तैयारी करत हन। अभी ये फिल्म वाला कार्यक्रम है, फिल्म के कलाकार, लोक कलाकार और जतेक प्रतिष्ठित कलाकार मन हे, ओकर बर ये अवार्ड करत हन। और एक बार जल्दी हमन देव सोनी आपके देव वैष्णव के तो एक बार बढ़िया एक यूट्यूबर पर एक बड़ा इसने बड़ा कार्यक्रम करबन। ठीक है। सर, एक बात। सब मन के सहयोग चाहिए होगा। सर, हम तो अभी ओतका जानकारी नहीं यहाँ के, जो ये कौन करवाथे सब ला, ओमन के थोड़ा नाम बता। हाँ, वही। संगवारी हो, अभी आप मन देखे हो थोड़ा बहुत इंटरव्यू टाइप के, जो भैया जी योगेश अग्रवाल जो करवात हे, चश्मा वाला रहिस हे, वही भैया पूरा ये ऑर्गेनाइज करवात, जो ये छालीवुड फिल्म अवार्ड शो, जो यूट्यूबर मन ला भी मौका मिलही अवार्ड मिले के, तो ये सब ला करवात हे, फोन लेके हो। और अभी आप मन ला बताए कुछ इस प्रकार से सजावट हे। आज है 12 तारीख, ठीक है, 12 तारीख है आज, 12 फरवरी, तो ये होत हे आप मन ला कुछ इस प्रकार। तो संगवारी हो, अभी मैं ह अंदर के सीन आप मन ला बताए हूँ, आया गेट है और यहाँ से पार्किंग एरिया देख सकत ह, ठीक है, कुछ इस प्रकार से। ये देखो, यहाँ पर कार पार्क होत हे और ये अंदर से रही पार्किंग एरिया। यहाँ भी देख सकत ह, अंदर में पार्किंग एरिया, कार सार जो कुछ है यहाँ पार्क होही, ठीक है। ये है एक मैदान टाइप के पार्किंग एरिया के, देख सकत ह। और ये मेन जहाँ पर एंट्री होही, कुछ इस प्रकार से। तो संगवारी हो, अभी आप मन ला मैं बताएं, हमर सीजी लाइफ ले भी मिलाएं आप मन ला। और जहाँ पर कार्यक्रम होत हे हमर फिल्म अवार्ड के, थे पूरा भी जो भी सजावट, जो भी डेकोरेशन, जो भी तैयारी चलत हे, आप मन देखे हो अभी, ठीक है। तो हमर अरुण भाई ब्लॉग वहाँ पर देख सकत ह, अभी वीडियो बनात हे। तो सारा कुछ मैं आप मन ला डिटेल में बता दे हैं ब्लॉग में, आप वीडियो एंड करना पड़ही। और जो मेरे साथ में आए भैया मन के, साथ में आए भैया मन के जो रायपुर से रेंगे हे, ओमन नहीं, तो ओमन तो ही जतका टाइम ही तहन चलबो हमन। तो आज के ब्लॉग अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो फुल दबा के। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नए के साथ। पूरा यहाँ के ब्लॉग बना टोटल 11-12 बजे तक ले पूरा चलही शो। तो छोटे छोटे क्लिप पे पूरा पूरा पार्ट में तो इंतजार रखू, और जो सब्सक्राइब करी वही देखे पाही, बाकी नहीं पाए, ठीक है। तो चलो, बाय बाय, सी you.